तुंहिंजे वञण खां पोइ मां पाण खां विञाइजी वियो आहियां। बेमाना ज़िंदगी जो भार खणी हाणे थकिजी पियो आहियां। आरज़ी ऐं ॾेखाव वारियूं मुसरतूं हाणे नांग थी टंगण लॻियूं आहिनि। अॼु जॾहिं मां तोखे हासिल करण जे कूड़ियुनि ख़्वाहिशुनि पोयां पंहिंजे जीवन जूं हसीन घड़ियूं बर्बाद करे वेठो आहियां त अहसासु थिए पियो त पूरो जोबन ई अजायो गुज़रियो। तुंहिंजे हुजण सां ज़िंदगी में सभु रंग हुआ। तुंहिंजी हिकु नज़र ॾिसण लाइ ऐं 100 भेरा पाण सिंगारींदो हुयसि। हाणे मुंहिंजे मथां दर्द जी धूड़ उॾामी रही आहे ऐं यादाश्त जी सितम ज़र्फ़ी त ॾिस, तोसां गुज़ारियल हसीन पल हिकु हिकु करे हथ छॾाए अलाए केॾांहुं गुम थींदा पिया वञनि। ऐं अॼु जॾहिं मां थकियल हारियल हैरान थी दुनिया जे वसी वजूद में को सहारो नथो ॾिसां त मूंखे पंहिंजे ई वजूद जी ज़रूरत शिद्दत सां महसूसु थिए थी ऐं मां पाण सां मिलणु चाहियां थो, पंहिंजी कैफ़ियत पाण खे ॿुधाइणु चाहियां थो, पंहिंजी दिलि जा सभु दास्तान पाण अॻियां खोले रखणु चाहियां थो। तूं किथे आहीं? माज़ी जे खंडरनि में भटकंदड़ मुंहिंजा वीरान रूह, तुंहिंजूं पियल मूं वटि सभु अमानतूं मूं संभाले रखियूं आहिनि, जंहिंमें सुरका आहूं तड़प तंवारूं हसरतूं हारायल मुंहिंजो हीणो वजूद, पुराणियूं तस्वीरूं, ॻरियल किताब ऐं ॿियो घणो कुझु महफ़ूज़ थियल आहे। ऐं ॿुध, मुंहिंजी ज़िंदगी जो सिजु लहण ते पहुतो आहे ऐं मां ख़यानत जो भार खणी मरणु नथो चाहियां। अच त तोखे सभु मोटाए ॾियां।